थे गांधी जी, गांधी जी करो, मों तो हगो माही दिख रो भाई। हताणी एक मने पुराणी बात याद आई, हाते री बात है जको। म्हे बे भाईड़ा तेल बणाता। खाओ माँ कसम। तेल रो नों तो गांधी बासी तेल। अबे साले। मनखों रे दाढ़े नी आता, माथे आला बाल नी होता तो और बाल आता बा। रात रे तेल लगाता ने हाकड़ो थे बाळां बलो हिंडो मोंडो। अरे बाबा। जड़ी बूटे घणे बलते, हूँ नों बताओ कोन, बे तीन थन नों बताओ बा। सिंह रे मूत रा बाल, उंदरे रे पूंछ रा बाल, हाथी रे हूंड में जको फुरणियो वाला बाल होता, वो ई तेल में बलता। अरे बस कर भाई। हूँ जको थारे रोई में जाई लकड़ बणी बीजी रे, तो जां पेला सिंह आता जाणे ई मनक को लकड़ दे। आई मोंदे पुठा माथे ने खाजी खुणतो। ई रे मूस रे बाल कुतरी लेतो। मार साले का खोपड़ी तोड़। पछे हूँ जाई नाडी में हुई रे तो पाणी रे में जको हाथी आप रे हूंड जां घातो ई रे फुरणी आला बाल कुतरी लेतो। उंदरा घरे घणे होता। यों करता करता म्हे तेल बेचता, चुलू भर्यो तेल देता, पायली भर्या दाणा लेता। मस्त प्लान। पईसो जदी हतो कोनी। बैगन। मनखों रे थे मनो कोन बाल बधण हरू हुआ जको डागो रे मोर ठावण हरू करे। तळो रे में बरत होते वो बरत ठावण हरू करे। गांधी जी रा तो मळे मोटा बाल हता, थे मनो कोनी जको तीज रे में हींड मोंडी थी एक बार। हिंडा खादा। पछे बाल विदेश जावण हरू हुआ जको गधों माथे, ऊँटों माथे बिजनेस शुरू हुओ। जिदे नोट हता कोनी, पईसो हतो कोनी, जिदे सरकार कह्यो कि हमें नोट बनाना पड़सी। बार बाल जावण लागे, कमायो पईसो घणो सरकार। जिदे जको नोटां माथे के थारो के माथो रोडो कराणो पड़सी, मनो के छापो छपाणो। मैं कहूँ, मैं रोडो होई जाए कोनी। मैं गांधी ने कह्यो, मैं तू तो माथो रोडो करा। गांधी रोडो करायो माथो जो नोटां माथे आप छापो छपायो।